तबे कटी कैसे रही दुई दुई तब जड़ा कटी कटी न तो ओढ़ी रुई रुई तब जड़ा कटी कटी न तो तापी धुई धुई तब जड़ा कटी कटी आना तो ले परी पेनी डियोर के सुई सुई तब जड़ा कटी कटी ना तो आना तो ऊपर पर के मुई कोनो उपाय नहीं के अजय कर बियाह ना भइल होई अब हम ना जाने चेचारी के धरती से संजय यादव राधे मुखिया के भतीजा बहुत रुपए के पुरस्कार देनी हार्दिक प्रणाम बबन भाई बलमुआ प्रदेश में ऐसने कनकनी शीतलहरी अरे दशहरा बीत गई दशहरा बीत गई दीपावली बीत गई छठ बीतल गंगा स्नान बीतल आहिरे जान गई मेहरुआ की अब लौड़ू के नाती ना आई रजाई ओढ़ तारी खिड़की के पला टूटल रहे आ खिड़की मुझ से कुहा गिरे जाके देह पर रोई के मेहरारू बलमुआ भी फोन धरा देलस रुपया रुपया रात दिन रुपया के चक्कर में पड़ल बाड़ा इन्हें सोना दहाता उन्हें कोयला पर छापा मारले बाड़ा सोचनी की दशहरा में आईब दुर्गा जी देखाईब चरखी पे चढ़ाईब गुरही जिलेबी खियाईब कौन जिलेबी गुरही जिलेबी कौन जिलेबी गुड़ के जिलेबी हो तबो ना आइल सोचनी की दीपावली में आईब दिया बत्ती बरती एगो दिया ताखा पर रखती एगो दिया राखा पर रखती एगो दिया खूटा पर रखती एगो दिया हमार जीजा जी के कपार पर धर देती कौन जीजा तोर हवे कौन जीजा अच्छा भकर मुहा जी चश्मा लगइले बड़े का तबो ना आइल अब तो ठंडा के मौसम आ गइल बा ए राजा जी का रे अब रौरा बिना जड़ाइयो रजाइयो नइखे गरमात ए राजा जी रउआ जल्दी बाहरा से घरे आ जाए अच्छा अना जवाने जियान कर दे अरे मर्दावा फोन करता कि हमर महीना रुकल बा ला आई कहता कि घरे आ जाए तनख्वाहवा रुको रहे कंपनी में तो ए जे भाव बा मेहरारू कहलिए पांडे बाबा देह गरमावे ना रजैया देह गरमावे ना रजैया पिया भइला बुलरी का हो देह गरमावे ना रजैया देह गरमावे ना रजैया पिया भइला बुलरी का हो चचारी मुखिया जी के भतीजा अजय के साड़ू भाई अजय शर्मा हमारा शर्मा जी की ओर से पुरस्कार बा हार्दिक प्रणाम बा हमारा बबन भाई बड़े बड़े पे के पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहे के भाव बा कतरे बलमुआ ए पिया जी अरे कीरा बड़ी पाला भाला करे जाहो मेहरारू ठिठुरा तरी देखी शर्मा जी ठिठुरेली से तो कैसे करीली छ कीरा बड़ी पाला भाला भोकता करेज में आर चोली में जो बनवा भइल कुल देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइल कुल
100 रुपये हमारा नाम ना बताओ लहा अब 50 रुपये हमारा नृत्यांगना स्वीटी के कोहतरी मेरे के राजा काहे ना आइला हो अरे गंगा स्नानवा में सुनले रहने की कौन थे को यादव जी के छतर मेलवा में छतर ना घुमा दे तो 2 करोड़ 25 लाख के भैंसा खतवाई रहे मोबाइल में कौन देखावत रहो तो मेरे कहे गोर भैंसा काहे कवनी कारणवा न योइलो पिया काहे कवनी कारणवा न योइलो पिया लागे भीतर से पाला भूल काहे कवनी कारणवा न योइलो पिया लागे भीतर से पाला भूलैलो पिया ठिठुरी रोज मुखिया जी हार काटिला विपत्तिया हार कवनी सबतिया पकइला तू भूल अच्छा हमरा बुझात नहीं के 6 भाई बानी आज बाबूजी के अंतिम श्राद्ध में अब 20 टकिया करा के रखले बनी तनी वो जनो ला पैसा बिके के चाहे 20 टकिया तो दूसरा लोग देता और पाने में देखी तो घर के गर्दा मचा देले 500 रुपया देले हम सब पढ़ते रह जल के मुखिया जी के हाथ से तनी 500 रुपया हम देख लेते हां जी पीली एक बार दे देवे के चाहे ठेक में डालो के फिर बाबूजी के श्राद्ध मनाई जाम अरे ठिठुरी रोजी और काटिला विपत्तिया और कवनी सबतिया पगइला तू देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइला कुलरी कहो देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइला कुलरी कहो समय हमारा धैलस हम बात बना के रात ना कटीला दर्शक हर द्वार छोड़ के आइल बड़े कुछ सुनावे कुछ दिखावे के हाल जानी ले इन के खाली भी मतलब के अन कोठले बात करो तर अरे मर्दे ए जा अध्यात्म करावे के रहते तो हमरा गुडू भैया मुखिया जी कोनो प्रवचन करे वाला के बोला लेती हन अपन प्रवचन करैते कुछ गाव कुछ दिखावो खाली रात काटे के चक्कर में हे हमरा शिष्य हैं अनिल छिनगारी जी हवा मत बन अरुण यादव हमारा छप्पाकल मिस्त्री भाई की ओर से पुरस्कार परसिया एगो माला पहना तू आ तू माला पहना आई अंतिम में हम कहते कहते चलम का कहबो मेरा हरवा कतर के नाई बहो तब बुझाता कि अब हम जी अब ना इतने कौन गिरता कैसे कहती है
जड़ जाता न लागो तले बीती रे जड़ जाता न लागो तले बीती रे शीतलहरी रिजल्ट अपन दे बीती शीतलहरी रिजल्ट अपन दे बीती रे अरे बड़का सुपुत्र है मुखिया जी से बड़ा है संजय सिंह जी काहे मुखिया जी हम बड़े बड़े रुपए के पुरस्कार भगवान पद पर मुखिया जी तनिया हो नरेगा के लेबर से हो लोग घूम जाके चाहिए कहां कितना सिखाई हम गरीब के दान कोई जाला संजय भाई की ओर से पुरस्कार पर पद पर सब रहे मेरे हारू कहले कि जान जाता न लागता ले बीती रे शीतलहरी रिजल्ट अपन दे बीती रे अरे लागे सुदर्शनवा के बिगड़ल रहनवा ये लागे सुदर्शनवा के बिगड़ल रहनवा अरे पुर पछुआ पवनवा करता फटू देह गरमावे न रजैया देह गरमावे न रजैया पिया भइला गुलर के हो देह गरमावे न रजैया पिया भइला गुलर के हो फूल हीरालाल भाई चंपाकल मिस्त्री बहुत बहुत के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बा अब ये हमारा समय समाप्ति के दौर बा